बाबा अरे बाबा दे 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 देखो तारा भौंसरी वाला के लागत है सरवा के मिर्गी ऊपर गल बा वैसे कह ए बाबा ए सार बुरु छुछु ना पटाक के पेल दम सब नाम भूल जेबो तारा बनी के झाड़ छिल आगे बोलो औरल बा जवानी दाल घोटे खातिर हो वाह रे तहार बहन चोदो वाह बहुत अच्छा भरल बा जवानी दाल घोटे खातिर ए तहार बहन चोद तहार कहे का मतलब का बा कि तहार जवानी दाल घोटे खातिर बा त कोनो पटा के चटब आगे बोला त का हाल बा आज हम फिर जब बात कर ले बानी भैया भंसरी वाला के भाई आज के वीडियो इतना गाँव फाड़ बा कि देखे में बहुते मजा आई तो वीडियो बनाए के बस एक ही मकसद बा और एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए तो वीडियो को पूरा देखम और देखने के बाद में भूल जाम तो भैया लोगन हो तो बिना कोनो लाव लहसुन के आज के पहला स्टार्ट करता औरल बा जवानी दाल घोटे खातिर हो बात ना हम मानते कि तहार जवानी दाल घोटे खातिर बनल बा तो तू आगे बोलो ना बाबा से क्या कहल चाहता तब तक पटा पहले ना सार्थ नहीं मतलब कैसे कैसे लोग आके बहन गाना कुछ भी कहता है यार कि भरल बा जवानी दाल घोटे खातिर अरे भैया ऐसा कहता कि भरल बा जवानी पेलवावे खातिर ई सुन के आशा लगी कि हमू पेलती आ दाल घोटे खातिर बन समझ ना होता आगे बोलते रहो मलवा एगो दे दा प्रभु ठोके खातिर हो बाहर तारा बहनी के गाड़ी में बोका के लंड पेलो वाह बहुत अच्छा कि मलवा एगो दे द प्रभु ठोके खातिर हाथ तो बहनी तो भगवान के भी नाच दिलन सन देखो तारा तोहनी अगर एप हम पेल देता नहीं तो नहीं कहबा कि आकाश भाई बहुत गाई देलन तो आकाश भाई 2 बहुत गाई देलन अरे भाई ये गाना सुनने के बाद में तोनी के गाली दे के ना मन करता तक आरती दिखावे के मन करता कि कोनो आए तो तोनिए के पेल लागी देखा भाई कसम से कहता नहीं भर के कमेंट करा और बताओ सारा के पेली कि ना पेली मलवा एगो दे दा भगवान ठोके खातिर हो अपना बहन के लगे चल जो और ठोक लिए भौंसरी वाला कहेंगे पागल का मतलब भगवान के भी नाच रह जाए तुम लोग प्रभु प्रभु मतलब भगवान हम लोग बोलते हैं कि हे मतलब बोलते हैं प्रभु प्रभु भगवान होता है भाई हमको भी पता है सबको पता है क्या कि हम लोग कहानी में तीसरा या पांचवा की मतलब जब ये हे प्रभु 2 ज्ञान पढ़ लिखकर हम पाए ज्ञान कुछ ऐसा कहानी था जो हम लोग पढ़े थे लेकिन ये प्रभु के नाच के अब भाई जो माँ सरवा कहे में तो मन तो करता है भाई लोगन इतना पहली सरवा के इतना पहली कि गाँव को खून ना पानी फेंको गाई एगो सुते खातिर हो हाँ ये बात तू सही कहा तारा कि दे दे एगो मेहरारू सुते खातिर हो चलो मेहरारू मांग सकता रहा कहा कि अक्सर बहुत कोई जाला कहता कि हम मेहरारू सुनना चाहिए प्रभु हे भगवान हमें एगो मेहरारू दे दो अच्छा से मानदान करे घर परिवार चलावे चलो ये कोई बात तारा अच्छा लागल कि दे दो एगो लुगाई सुते खातिर हो तो सुते खातिर क्या है प्यार खाने खातिर अच्छा भैया कोनो बात ना चल आगे बोलो दे दा गाई एगो सुते खातिर हो साथ आ गधा कलंड ना लेबा तहारा बहनी के पटाक के अचार बनाओ सुनता कि दे दा एगो लुगाई सुते खातिर अरे साल सुतबा का है ओकरा से कह अच्छा से काम करे अब प्रभु के भगवान के नाम ले ध्यान दे सुते खातिर लेबो सार बुरु छुछुनर पटाक के पेल दम तहार बहन चदो हक तक तो मर जीबो मलवा एगो दे दा प्रभु ठोके खातिर हो बनल बा तहार बहन अब पेले खातिर हो आ भाई लोग गाँव मार खेले खातिर हो ए भाई लोगन गाँव मार खेले खातिर हो सारा के मिसो अब जवानी लेखा हो ए सारा के मिसो दुनू रसगुल्ला लेखा हो आ दे द अपन गाँव हम ठोकत रही हो आ दे द अपन गाँव हम ठोकत रही हो सार बुढ़ छुछुनर अपना बहन के लगे चल जा पटा के झान छील दिया आ कह दे तार बहन चोदो कहीं गाना गैले पर कि दे द प्रभु माल ठोके खातिर तार बहन चोदो तारा के तो इतना पेलम कि तारा गाना गावल छूट जाए मलवा एगो दे दा भगवान ठोके खातिर हो ए भैया जी क्या चाहता हमरा के साफ साफ बतावा तारा मन में क्या चढ़ता कूद के पेल दिका कि कहम बाद में नहीं पेले देखते हैं भाई लोग एक बात के भौंसी वाला कम 2 से 3 और 3 से 4 बार बोलते ए सरवा के बकरी सुनला के बाद में मन तक करता है भाई लोग एक कूद के पेल दी आ कहीं कि मर गई नहीं औरेला मन हमर दाबेला जवानमा अच्छा करेला मन हमर
दाबे के जो बनावा हाथ तोर बहिन चोदो। ए भाई लोग इतना बुढ़ छुछुनर भैया आज तक ले हम ना देखली। ए गाना आल रहे कि लंड में आग लग जाता आ ई भंसरी कहता कि मन करे दाबे खातिर जोब। अब लंड में आग लागल कि जोबन दाबी इ त तोनिए बतबा कमेंट में के पहले ज्यादा ढलवा जवानी होठ चूसे खातिर हो। आग के हम लंड पका के झूल जा बहुत मजा आई। सारा बुढ़ छू न चहल बजावानी ओठ चूसे खातिर हो हाथ तोर बहिन चोद। अरे भैया तारा गाड़ी पर 50 की तक केस कर देम बस सीज हो जाई कोनो पेलबे ना करी। तार बहिन चोदो इनका जवानी चहल बा ओठ चूसे खातिर अनार चटबा तो ढलवा एगो दे द प्रभु ठोके खातिर हो। बस भंसी वाला बस बहुत हो गया रंडी अपन बहन चोद। इतना पेलेंगे ना कि सब माल के बाद भूल जाएगा भंसी वाला। तू क्या समझता अपने आप को बहन चोद? कुछ भी बोलेगा कोई कुछ सुन लेगा बहन चोद। हमारे जब मिलेगा ना इतना पेलेगा कि पाटे में हगा देगा भंसरी वाला कहीं। भगवान का नाम बदनाम करके वायरल होना चाहता है बहन चोद। इस समय आके मैं लार चाट ले जल्दी वायरल हो जाएगा।